गोठियात हे। बिल्कुल, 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 घरे म काम बुता नहीं ठहरा, इसने हमर नोनी हो घर में है, आ जाओ। हाँ, हाँ, हाँ। चंपा, ए चंपा। हाँ गा, काबर अतका चिल्लात हस? ओ नोनी देखइया सगा आवत हे। अई, हमर नोनी सगा देखइया आवत हे। त ओकर मन बर खाना पीना, खाना पीना, खाना पीना, मतलब खाना अभी बना। हाँ, खाना हो गया ना, त नोनी हो गया, तैयार कर, तेकर बाद नोनी हो तैयार कर दा। छोटे, ए छोटे। काय गो? आ तो बेटा। ए सगा मन आही, ओकर मन बर बीड़ी माखुर लान ले। काय बीड़ी गो? तुम काय बीड़ी पीथव बे? जा उला लान बे। आओ। ए, देख, खाना पीना तो लोग बन गे। नोनी ल तैयार कर देथव, सगा मन आतेच होही। नोनी! ए टूरी अभी सुते हे। नोनी, ए नोनी, उठ ना वो, सगा मन आतेच होही। आओ ना वो, उठत हंव। तैयार उयार हो लागे। चल, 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 उठ, उठ। हाँ, हाँ, लेते जा। कौन का? अरे, तुमन हा सगा। आओ, बैठो, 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 बैठो। आओ, आओ। ये सारे जो मन काकरो बोले, बैठो, बैठो, बैठो। आओ, सगा। सब बढ़िया, सगा, बैठो। खुश रहो बेटा, खुश रहो, आनंद रहो, अच्छा रहो। बैठ सगा, बैठ, बैठ। हाँ, हाँ। आए म तकलीफ उकलीफ न होइस हे? नहीं होइस सगा। हाँ। देह में थोड़ा हो गइस गा तकलीफ, भाग गए। हाँ। पूछे हमारे महत्ता कौन जगह जाने के। एक लड़का बताइस हे, इधर पूछा, पूछा, कहाँ होगा घर में। तो सब बढ़िया बनी? हाँ, सब बढ़िया सगा। हाँ, तो कौन गुड्डू हरे? इही गुड्डू हरे? हाँ, इही गुड्डू हरे गा। हाँ। बाबू, एक बीड़ी गो। हाँ। ये मन कोन ए गो कल बे? चुप, सगा ए। ए या, ये मन कोन बीड़ी मन? वो लेके आएगा, ओकर बाद में। हाँ, नहीं, नहीं, सगा। ए, तुमन बीड़ी पिया। क्या है गा? नहीं, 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 नहीं। लइका नशा पत्ती नहीं करे, तइसे लागा सगा। नहीं, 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 सगा नहीं करे, नशा पत्ती। तो लइका का नाम है? या, कुछ ना है, गुड्डू करे। का नाम है गुड्डू तो? मोर भोकलू नाम है गा। हाँ, भोकलू, अच्छा नाम है। तो लइका पढ़ाई पढ़ाई करना तो कोई। लइका हा पहला कॉलेज करे हे गा सगा। नहीं, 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 नहीं गा। वो पहला कॉलेज करना का आत रहे, फेल हो जहाँ ठीक है, आखिरी वाला पढ़े हे। नहीं, नहीं, यार, अच्छा तो बढ़िया, बढ़िया है लड़का, लड़का। चंपा, लइका ल पानी उनी धर के भेजना हो, सगा मन आ गे, अभी नहीं आए। हाँ, ये तो नोनी ल पानी धर के भेज, जा बेटी, जा। हाँ। ए बाबू, पानी। नहीं नोनी, सगा मन ला पहले दे। हाँ। एक नजर में देखेंव ओला, मोरे सुध हरा गे ना। का मोहनी रे बसरिया, पाछू मोर मन भागे ना। ई नोनी हरा सगा। हाँ, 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 बढ़िया, बढ़िया सगा। का नाम है नोनी तोरो? मोर नाम पूछेगा? मोर नाम फूलमती। कतेक पढ़े हव? पढ़ाई के तक या? मैं पढ़ाई 12वीं तक करे हंव गा। हाँ, ठीक है, ठीक है। अकेला में बात करना चाहत हूँ। सगा, हमर गुड्डू अकेला में नोनी करा बात करना चाहथे गा। या, ते मोला बोल ना गुड्डू, मैं बात करवात हंव ना। चंपा, नोनी ला अकेला में भेज दो, लड़का बात करना कहाथे। हाय, मोर शादी हो गया है, अभी तो जरूर। हाय। क्यों रे? ये ले दाग भाग गे। इधर से ले दाग भाग गे। या सगा, हाँ। लड़का लड़की पसंद कर रहे हवय। त हमरो लड़की ह लड़का ला पसंद कर रहे सगा। हाँ। त वो मैं कहत रहेंव, बर बिहाव करवा देते। हाँ, काबर नहीं का बनही। त काली चे मढ़ा देन बर बिहाव। हाँ, हाँ, बन जाही। काली बन जाही नहीं? हाँ, सगा, हाँ। सब बन जाही ना? या सगा, हाँ। सब बढ़िया बढ़िया हवय। एके ठा चीज ला भुलात हन गा। का चीज ला गा? यार, गोत्र पूछे नहीं पाए। अच्छा, हाँ, गोत्र पूछे नहीं पाए हम ना। त त हमर गोत्र भैंसा हरय गा। या, नइ बने सगा। का होगे त जी? मोरो गोत्र भैंसा हे। या, भाई बहिनी होगे। हाँ। धोखा कहूँ देना रिश्ता जिंदगी मा, काबर जिंदगी। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। छत्तीसगढ़ संगवारी हो। ये हमर छोटे से वीडियो, जेमा आप मन ला हंसाए गुदगुदाए के कोशिश करे हन। इसने वीडियो देखे बर लाइक करो, शेयर करो, कमेंट करो और फुल दबा के लाइक फेंक मार दो।